रे जोड़ा में पहले आला नीर नी रह्या। रे वो सुरता, राजू, रणधीर, रणधीर नी रह्या। अर शरीकियां नै भीतर बिठा के भीतर तक की बात करै लोग। आजकल भाइयां गेल भाइयां का रुपया तक का भी शेर नी रह्या। राम राम भाइयों, मैं थारा भाई अविश्वास। आज फिर एक नई कविता लेके आए हैं हरियाणा कल्चर के ऊपर। तो भाई, इस कविता नै ज्यादा से ज्यादा शेयर कर दीजिए। तो स्टार्ट करते हैं कि रे काल तो मैं भीतर तै टूट्या पड़्या था, रात दा जागूं था, रात दा सुत्या पड़्या था। रे मेरे सपना में दादा सुरता आ गया रे, अर पहलड़ा टेम अर इब आला टेम कंपेयर करा गया रे। रे दादा सुरता वो था जो 5 साल पहला मर लिया, अर जो उसने करना था वो 5 साल पहला कर लिया। रे मेहती बोल्या कि पोतड़े, कई दिनां तै चुप हूँ, ज्यादा किमे राम तै बोलूंगा अर किमे टाढूंगा, अर तो बुरा ना मानिए मेरे पोता, मैं तो बस मेरी भीतर की भड़ास काढूंगा। मैं कहा, ठीक है दादा। बोल्या रे, जोड़ा में पहले आला नीर नी रह्या, रे वो रामफल, सुरता, रणधीर, रणधीर नी रह्या। रे शरीकियां नै भीतर बिठा के भीतर तक की बात करै लोग। आजकल भाइयां, भाइयां गेल रुपया तक का भी सीन नी रह्या। रे वा गाम की बणी प्लाटां में तब्दील होगी रे। रे मर्दाई किते चालदी कोनी, घर घर में लुगाई वकील होगी रे। अर के पूछा पोतड़े, अपणा हरियाणा की संस्कृति खील खील होगी रे। अपणा हरियाणा की संस्कृति खील खील होगी रे। रे मैं जो तन्नै बताऊं हूँ, वो दुनिया दी सुणाई दे ना, अर मन्नै सुण्या की तो थोड़ा बहुत लिख लिया है। रे इस पे एक कविता बणाई दे। मैं कहा, ठीक है दादा, बणाई दे। रे मैं भी कापी पेन ठा के उसकी गौर तै सुणन लग गया। रे ओड़ै के बोल ओड़ै टेक के, ओड़ै के बोल ओड़ै टेक के कविता बुणन लग गया। रे फिर बोल्या कि बेटा, मैं नी छुपाऊंगा, बेशक तै समझ जियो तेरी पेन की स्याही। रे खुद का मुनाफा खातर भाई नै खाण लग गया बाही। रे माँ बाबू कै लात मारै, खुश राखण खातर लुगाई। अर दुनिया कै समझ में आ जे, बस इतनी सुथरी कर दिए बेटा लिखाई। मैं कहा, ठीक है दादा, करते हैं। फिर बोल्या, बेटा, माँ में जरा बैठ के बतलाया करदे, उन बड़ पीपळां की ग्यारी छां नी रही रे। अर जड़ै पाँच पाँच बंध्या करदी, आज ओड़ै एक भी गां नी रही। अर वे कुएं जोड़ भी आंगळ आंगळ सूखदे जावै है। रे धरती ऊपर भरती होगी, वे आंगळ आंगळ मुकदे जावै है। रे खेतां में भी उसका पाणी भर लिया करो। अर बळद गाळां में आके रुक्के मारै है कि बाबूजी, म्हामें भूखे मरां हां, इस टेक्नोलॉजी नै छोड़ के म्हारे खेती बाड़ी कर लिया करो। रे जड़ै बूढ़े बडेरे बैठ के होक्का पिया करदे, ताशे खेल्या करदे, वे दरवाजे नी रहे। अर डीजे पे पैरां में रुलदी हांडै संस्कृति, आजकल ब्याह ढोल्यां में ढोल बाजे नी रहे। रे साबत गाम देखण आया करता, वो सांग नी रह्या रे। अर रामलीला में सीता रही नी, वो राम नी रह्या रे। अर के पूछणा पोतड़े, अपणा जिसा पहला होया करता नी, आज उसा बतौड़ गाम नी रह्या रे। अपणा जिसा पहला होया करता नी, आज उसा बतौड़ गाम नी रह्या रे। अब वो हीर रांझे का पहला आला प्यार नी रह्या, अर बखत पड़ी पे काम आवै इसा कोई यार नी रह्या। अर भुंडा गावै है, भुंडा लिखै है लोग, आजकल दादा लखमी बरगा कोई कलाकार नी रह्या। रे वो दादी का पीतळ का लोटा नी रह्या, अर वो खेत का में माटी का कोठा नी रह्या, अर बाळकां नै लात मारी रामफल का घर तै बाहर काढ दिया। रे जिसा पहला ठाडा मोटा होया करता नी, आज उसा ठाडा मोटा नी रह्या। रे वो नफा टोटा की बतलाण नी रही। रे my wife is my life बोलै लोग। आजकल माँ बाबुआं में किसे की जान नी रही। अर ऑनलाइन बेचै है अर ऑनलाइन खरीदै है सामे। रे वा अपणे गाम में होया करदी नी कूणा पे सिठाणी की दुकान नी रही। रे 52 गज का दामण नी रह्या, रे वो तीज कोथली आला सामण नी रह्या। अर साधु संत भी फर्जी होए हांडैं आजकल, वो पहलड़ा साधु संत अर बामण नी रह्या। रे पड़ोसियां, पड़ोसियां गेल बतलाणा नी रह्या रे। अर पीजे खा खाए चूजा बरगे हो रहे लोग। अरे दूध दही का वो खाणा नी रह्या रे। अर घर घर में बूढ़ा स्याणा नी रह्या रे। अर के पूछा पोतड़े, जो अपणा पहला था नी, आज उसा हरियाणा नी रह्या रे। जो अपणा पहला था नी, आज उसा हरियाणा नी रह्या रे। अर सवेरा हो गया, उठ ले, आगे की तन्नै तड़कै बताऊंगा। अर तड़कै टेम सर सो जिए पोतड़े, तड़कै फेर तेरे सपना में आऊंगा। इतने में भाई मेरी आँख खुल गई अर फिर मैंने बैठ के सोचा कि यार हरियाणा की जनता अपनी संस्कृति ने क्यां तै भूल गई। फिर मेरा दिमाग में एक वो फौजी का डायलॉग आया कि रे बूढ़े बडेरिया का डर, डर नहीं रहा रे। Our new तो बहुत बड़ी बड़ी इमारत है मेरे गाम में, पर देखण ना कोई घर, घर नहीं रहा रे, पर देखण ना कोई घर, घर नहीं रहा। ना पहले आली हवा रही।